नबी जी लाडली दाइमा दरगाह रब जी दादली हसन मीर हुसैन हजरत जाहिया हसन मता कुर्बान सो बेरातियां चवा चाचा संदन आला नसब बे हुआ महबूब मुरसल जा अजब वाह अजब असहाब अहमद जाम जा सब सता आशिक कदे इस्लाम जा मोमिनो गफलत छॾियो ऐं बेख़बर ही ॿुधो दिल सां जतो ई जी ख़बर ॾींहुं हिकु ईसा नबी दर में ॾिठी बेहया मार हिकु हरणी पुठी कयूं हरणी वठी दाहूं दरस फर्म मारणी थे को तरस पर ॾिठो हरणी नबी अल्लाह जो दर्द मालिक धम कई दाह जो या नबी मारे कना मुँह के बचा निंद में आयत सदे निजड़ा बचा तो नबी रामिल खुदा लगे तू हुजूर दे वठी मोकल अचा मोटी जरूर हाल हरणी जो बुधी ईसा नबी जो खुदा जे खौफ सां कामल कंबी मौत मारे खे चयो तूं विझ मुड़ी दे छॾे हरणी वीचारी हिकु घड़ी बंद मां हरणी कढी छॾे बेफ़िकर खीर पीआरे पुटनि खे मौत हींअर पर चयो ईसा खे मारे ख़्याल कर दाम जो निक तलवारी कीअं जानवर ही ॿुधो मारे सदो हरणी जवाब अर्ज़ ईसा खे कयां ऐं जनाब ठीक खणा तो असां नबी माही कसम जीअं न आयत वरी हित उन दम गॾु हुजां उन शख़्स सां दोज़ख अंदर जो न जुमे ॾींहं वेझे बेउज़र जॾहिं ही मारे ॿुधो बारी कसम ख़ौफ़ खां सारो ॾकी वेड़स जिस्म अमर ईसा जो ॿुधी हरणी छॾे सावनी ॿी को करे पुटड़नि गॾे थे चयो तंहिंखे बचन सॾका करे कीअं रहीअ जी जल अमा छोरो करे छो छॾियो तो हिकु असांखे सुञ में रामरी आयूं अमल बुख उन में रूह बचन खे चया ऐं न पुछो सूर जूं ॻाल्हियूं सुणी खां न पुछो पी वठो मिठड़ा अबा मिठड़ी बुधी आई अञा ज़ामिल नबी वाइदे ते जलत मां मोटी वञा कसम तुमने जो न मां चीरे बञा ॻाल्हि ही हरणी थी पुटनि सां कई ॿुधण सां फिफड़ी वीचार प्या कहिड़ी पट ते लॻाची चित करण रोई रोई सोज़ मां सॾका भरण
थे जया ओ मां के दे चुमा के जियो तोरे अती जी जल अमा